श्वेत गदिया सजायो गुरु मोर, आके मंच मा बिराज हो। कतिक सुहाथे तोला एसीसी के पानी हा, तन मन खुवार होगे सिरागे धन दोगानी। पथरा फोरइया किसान संगी, जय हो तोर जांगर के। खेती खार मंदिर तोर पुजारी, बइला नांगर के। तोर मुस्काई मा तोर लजाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं जितेन कुमार वर्मा वैद्य, हमर कवि संग चाय चैनल में आप मन के हार्दिक अभिनंदन अउ हार्दिक स्वागत करत हूँ। संगवारी हो, आज मैं अभी पहुँचे हुए हूँ दामापुर बेमेतरा के पास आदरणीय रमेश कुमार रसियार जी के यहाँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानथो कि रोज के रोज हम नया से नया गीतकार, साहित्यकार, संगीतकार मन ला लेके आत रहथन, वैसने ढंग के आदरणीय रसियार जी जो है, गीत भी लिखथे, कविता भी लिखथे, संगीतबद्ध भी करथे, हारमोनियम, पेटी, तबला, सबो चीज ला बजा डलथे। तो आवा, ए मन ला अउ का का बजाना चाहत हे, अउ का का के शौक हवे, अउ का का ला अभी पूरा करे हवे, ये सब चीज के बारे में अभी चर्चा करबो। तो रसियार जी, सबले पहले तो आपके हार्दिक अभिनंदन अउ हार्दिक स्वागत करत हूँ हमर चैनल में। कवि के संग चाय देखइया जम्मो संगवारी मन ला मोर रमेश कुमार रसियार के तरफ से जय जोहार, सादर प्रणाम करत हूँ। जी आदरणीय, आपके गांव तो बड़ दुरिहा लगिस हमला। जी, जी। भिलाई से आए हो नवागढ़, नवागढ़ से भी 15-20 किलोमीटर के आसपास पड़िस हे आपके गांव दामापुर। और महोदय, सबले पहली तो मैं ये जानना चाहूँ कि आपके जन्म स्थान इही गांव हरे? हाँ, मोर जन्म स्थान ये दामापुर गांव हरे। जी। जे अभी वर्तमान बेमेतरा जिला में आथे, जी। पहले दुर्ग में रहिस। दुर्ग में रहिस, जी। तो ये बेमेतरा के अंतिम छोर में बसे गांव है, छोटे से गांव है, जी। नानकन गांव है। जी, जी। तो महोदय, आपके जन्म यहीं, आपके माता पिता के नाम का है? मोर पिताजी के नाम स्वर्गीय अखनलाल है, गांव में पकला पकला कथे, और माता जी के नाम सवाना है। जी। हम एक बहन और एक भाई हैं, जेमा मैं सबसे छोटे हरव। जी, अउ बड़े भाई मन का करथे गा? बड़े भाई ह कृषि काम करथे, जी। खेती किसानी के। जी। और दीदी जो है, वो ह शादी होके चल दे है, वो भी गवर्नमेंट जॉब में है। जी, अउ आप का करथो? मैं हा वर्तमान में अभी जनपद पंचायत नवागढ़ में डाटा एंट्री ऑपरेटर के पद में कार्यरत हूँ। जी, अउ कब से मतलब ऑपरेटर के कार्यरत हो? मैं 2011 से हूँ। 2011 से? जी, जी, जी। जी, जी। और एकर अलावा अउ खेती बाड़ी? खेती बाड़ी भी कर लेथंव भाई के साथ में। जी। हाँ, जैसे भी मोर समय मिलथे, मोर साहित्य है, संगीत है और जी। ऑफिस के काम से, तो बिल्कुल मैं, हाँ, कृषि कार्य बिल्कुल करथंव। जी। तो महोदय, मैं ये जानना चाहत रहूँ कि जैसे आप ये क्षेत्र में हो, तो का आपके घर परिवार के अउ कोनो रहिन, आपके पिताजी या भाई मन ह कोनो? नहीं, हमार दूर दूर तक तो ऐसे कोई ये नहीं रहिस हे। पिताजी हा शौक रहिस हवय, जी। रेडियो वगैरह सुने करे, लेकिन ऐसे गीत संगीत है, साहित्य है, ये क्षेत्र में हमार दूर दूर तक कोई ये संबंध नहीं रहिस हे। जी। तो आपके ये क्षेत्र में फिर आना कैसे ढंग ले होइस? मोर आना हा ऐसे होइस हे कि मोला बचपन से ही शौक है, गीत संगीत है, साहित्य है, ये क्षेत्र में मोला शुरू से बहुत रुचि है। जी, जी। आसपास में कहीं भी कार्यक्रम, कुछ भी कार्यक्रम होए, सांस्कृतिक या कवि सम्मेलन तो हमारे तरफ बहुत कम होथे। जी, जी। तो आसपास में होए ना, तो मैं बिल्कुल देखांव, रात भर देखांव। जी। मोला गीत संगीत के प्रति बहुत लगाव है, आज भी ओतके लगाव है जतका पहली रहिस हवय। जी। वही नाम से मैं हा गीत संगीत में काफी रुचि है, एकर नाम से आज भी मैं सेवा करे के मौका मिलत हवय गीत संगीत और साहित्य के। जी। ये मैं अपन सौभाग्य समझथंव एला। जी, बिल्कुल सर, वो सौभाग्य की बात है, काबर कि सबो ला ये मौका, अवसर नहीं मिले, काबर कि कई एक ऐसे आदमी होथे जेला मंच में चढ़े बर गोड़ हाथ कांपत रथे, जेन मंच में आप चढ़ के गीत गाथो, लोगन ला हंसाथो, लोगन ला कई एक ऐसे क्षण भी आथे जेन में आंसू भी बहा देथे लोगन मन ह। जी, तो ये मोर सौभाग्य समझथंव मैं हा। जी। बाकी मोर पिताजी हे, माँ हे, ओमन ह तो पढ़े लिखे भी नहीं हे। जी, जी। सर, तो आप गीत गाथव, जी। तो एक आध ठो हम गीत सुनना चाहते हैं। जी, जी, बिल्कुल। अभी के जो वर्तमान परिदृश्य है, जी। जो नशा के प्रति बहुत युवा पीढ़ी जी, बहुत जी। ज्यादा उतावलापन है, जी। नशा में ज्यादा डूबत जात है, ओकरे ऊपर जी। आधारित है। जी, जी। कतेक सुहाथे तोला ए सीसी के पानी, कतेक सुहाथे तोला ए सीसी के पानी हा, तन मन खुवार होगे सिरागे धन दोगानी, तन मन खुवार होगे सिरागे धन दोगानी हा। गिरे परे माते रहिथच डबरा खोचका नाली मा, गिरे परे माते रहिथच डबरा खोचका नाली मा, दरुहा के ठप्पा लगे उमर तोर बाली मा, दरुहा के ठप्पा लगे उमर तोर बाली मा, घर दुआर तना नना दिख गे तोर सियानी हा, घर दुआर तना नना दिख गे तोर सियानी हा, तन मन खुवार होगे सिरागे धन दोगानी हा, तन मन खुवार होगे सिरागे धन दोगानी हा। क्या बात है सर, इतनी सुंदर, मतलब ये समाज के लिए। और मैं भी यही सोचता हूँ कि अगर कोई गीतकार, कलमकार अगर कोई रचना करत हे तो बिल्कुल, जी, जी। मतलब समाज ला एक संदेश जाना चाहिए। तो ये गीत ला आपे लिखे रहे हो सर? जी, ये मोरे रचना हरे। जी। इसने मैं ह सामाजिक जो रूढ़िवादी हे, ओकर ऊपर भी गीत लिखथौं। जी। मया पीरित हे, गाँव हे, माटी हे, खेती जी। किसानी हे, जी। और सबो के ऊपर मैं ह कलम चलाथौं, ओला गाथौं, जी। कविता पाठ भी करथौं। जी, जी। अउ सर, आपके कई ठन एल्बम भी आ रहिस हे, जिनमें जी, आप जी। गीत गा रहे हो। हाँ, मोर सात-आठ एल्बम आ चुके हे। जी। हाँ, जेमा छत्तीसगढ़ी लोकगीत हे, पंथी गीत हे, जी। अउ अभी वर्तमान म पंथी गीत आने वाला भी हे। जी। और एक कर्मा गीत आही। जी। हाँ, और एक सैड सॉन्ग भी रिकॉर्ड हो चुके हे। जी, जी। बहुत जल्द तीन-चार गीत आ जाही। जी, तो सर, बस आज तो नवंबर निकलने च वाला हे, दिसंबर के अगुवाई हे, तो अब बाबा जी के एक आध ठो गीत सुनना चाहबो जी। अउ हमर दर्शक मन ला सुनाना चाहबो। जी, जी, बिल्कुल। बाबा जी के एक भजन हे। जी। जेला मैं ह अक्सर काव्य पाठ करे के पहली या कार्यक्रम करे के पहली ओला बिल्कुल गाथौं। जी। श्वेत गदिया सजायो गुरु मोर, श्वेत गदिया सजायो गुरु मोर, आके मंच मा बिराज हो। श्वेत गदिया सजायो गुरु मोर, आके मंच मा बिराज हो, आके मंच मा बिराज हो, आके मंच मा बिराज हो। अजी बिनती हे बारंबार, अजी बिनती हे बारंबार, मोर काज सिरजाव हो। अजी बिनती हे बारंबार, मोर काज सिरजाव हो। क्या बात है सर। अउ जैसे सर, आप बोले कि हर एक विधा में गीत लिखथव, तो अभी खेती किसानी वाले मन के अभी धान लुवई टोरई चलत हवे, जी। मिंजई कुटई चलत हवे, जी। तो किसान भाई मन ला कुछ एक आध ठो जी। संदेश देवत एक आध ठो जी, जी, किसानी जी। वाले गीत सुनाते हो। मोर एल्बम आए रहिस हे 2 साल पहले, सुंदरानी एंटरटेनमेंट से निकले रहिस हे। वो जी। गाना मोला एक नया पहचान दिस। जी। बहुत शानदार वीडियो हे सुंदरानी एंटरटेनमेंट, मोला आप सर्च कर सकथव, देख सकथव। जी, जी। का नाम से सर्च करबो तब वो आही? किसान संगी के नाम से। जी। हाँ, तो वो किसान ऊपर ही आधारित हे। जी, जी। तो नांगर, धान बोए से लेके निंदई, कोड़ई, फसल कटई तक के पूरा चित्रण ओमा जी। एक गाना मा दिखाए हन हमन। बहुत शानदार गाना हे, ओला ये करत हूँ। जी, जी, स्वागत है। किसान जो होथे, वो इतना मेहनत कस मजदूर होथे, इतना जी। मेहनत करथे कि ओकरे ऊपर हे। पथरा फोरैया किसान संगी, पथरा फोरैया किसान संगी, जय हो तोर जांगर के। खेती खार मंदिर तोर पुजारी, बइला नांगर के। खेती खार मंदिर तोर पुजारी, बइला नांगर के। भुजा मा तोर टिके हवय पर्वत अगास के भार, पर्वत अगास के भार जी संगी, पर्वत अगास के भार। हवा के तैं मुँह ला मोरे, नदिया के रोके धार, नदिया के रोके धार जी संगी, नदिया के रोके धार। खून पसीना मा सींच के, खून पसीना मा सींच के, भुइयां के करे सिंगार। खेती खार मंदिर तोर पुजारी, बइला नांगर के। खेती खार मंदिर तोर पुजारी, बइला नांगर के। क्या बात सर, बड़ा शानदार, अलग-अलग विधा में हर एक प्रकार के गीत ला आप अपन कलम से पिरोए हव और ओकर साथ में गाए भी हव। तो सर, मैं ये जानना चाहूँ कि आपके शिक्षा दीक्षा इही गांव में होए? मोर शिक्षा, हमारे यहाँ तो स्कूल नहीं रहिस हे जब हमन पढ़ाई करत रहेन, तो अभी तो पहली से पाँचवीं तक के संचालित हे। जी, जी। छोटे से गांव है, तो पहली से पाँचवीं ये पास में एक गांव है लगे हुए, जेला आप क्रॉस करके आए हो, गोरखपुर। गोरखपुर। वहाँ पहली से पाँचवीं तक होइस। जी, जी। फिर छठवीं से आठवीं तक, जहाँ से आप मुड़ के आए हो, प्रतापपुर है। जी। तो छठवीं से 10वीं तक होइस हे, फिर 11वीं से 12वीं छिरहा म होइस हे। जी। और फिर कॉलेज वगैरह सब बाहर से होइस हे। अच्छा, कॉलेज के पढ़ाई कहाँ करे हो सर आप? मैं नवागढ़ में करे हूँ, मुंगेली में भी होए हे। तो मैं तीन विषय में एमए हूँ, इंग्लिश में, समाजशास्त्र में, हिंदी में। जी। बीएड हूँ, पीजीडीसीए करे हूँ, हिंदी मुद्रा लेखन हूँ, और एचआर में एमबीए भी हूँ। क्या बात सर, अतेक अकन शिक्षा ग्रहण करके आप पूरा कलाकारी के लाइन में हो और जॉब भी करत हो। जी, जी। सर, आपके लोग लइका के झन हवे? मोर एक गुड़िया है, आरवी नाम के है। जी। हाँ, तो मोर चैनल के नाम भी आरवी है और मोर गुड़िया के नाम भी आरवी है। तो सर, जैसे कि आप तो एक शादीशुदा हव और लइका घलो हवे, तो ये जब काम में जाथो तो आपके घर परिवार वाले मन सपोर्ट करथे कि नहीं करे? जी, ऐसे है कि थोड़ा से समय की दिक्कत होथे ना, तो सपोर्ट तो करथे। जी। ऐसे कोई जैसे कहीं आना है, जाना है कार्यक्रम में या देर रात आना है, जी। तो बिल्कुल सहयोग करथे, या कोई कलाकार आ जाथे तो ओकर लिए नाश्ता है, खाना है, जी। तो बिल्कुल घर में व्यवस्था करथे। जी, जी। हाँ, ऐसे कोई ये नहीं, पूरा दोस्त यार से, घर परिवार से मोला गीत संगीत के क्षेत्र में फुल सहयोग मिलत हे, पूरा सपोर्ट मिलत हे। जी। तो सर, जैसे आप गीत संगीत के लिए काम करत हो, गीत संगीत में जात हो, तो एकर लिए कोई पार्टी वगैरह है का आपके? हाँ, मोर खुद के पार्टी है, लोक स्वर के नाम से मैं यहाँ संचालित करथौं। जी। संस्थापक और संचालक मैं ही हरौं। जी, मतलब सांस्कृतिक कार्यक्रम है। जी, जी, जी। का नाम से है? लोक स्वर करके। लोक स्वर। जी, जी। तो ओकर कार्यक्रम तो लगत होही फिर अभी? हाँ, हाँ, मिलत रहिथे बीच बीच में तो। जी, अभी तो दिसंबर के सीजन आने वाला है। दिसंबर के अउ तैयारी भी चलत हे हमार मन के। मड़ई मेला के दिन आगे ना। जी, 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 तो बिल्कुल अब हमार नया नया गीत के साल अच्छा तैयारी है, साल के हमन ला अउ ज्यादा से ज्यादा मंच करना है ऐसा करके। जी, जी, जी। तो सर, आप अतेक अकन गीत लिखे हो और पूरा संगीतबद्ध करे हो, बहुत सारा एल्बम में काम करे हो, तो का एकर लिए कोई प्रकार के आप ला मान सम्मान मिले आपके गांव एरिया में या शासन प्रशासन से? सम्मान तो मोला, मतलब, साहित्य के क्षेत्र में बहुत सारा सम्मान मिल चुके हैं। जी। कम से कम 40-50 से अधिक सम्मान। जी। अभी फिलहाल अभी पिछले 10 तारीख के, नवंबर में 10 तारीख के, जी। मैं काव्य कलश रायगढ़ खरसिया तरफ से जी, जी। मोला रसियार के उपनाम से सम्मानित करे गइस हे। जी। तो काव्य कलश के मैं बेमेतरा प्रभारी भी हूँ। जी। हाँ, तो काव्य कलश तरफ से अच्छा हमला सपोर्ट मिलथे। जी, जी। तो मतलब, साहित्यिक मंच काव्य कलश से जुड़े हुए हो आप? हाँ, काव्य कलश से भी जुड़े हमें हैं। जी। तो गोष्ठी वगैरह में भी जात हो सर, मतलब कवि सम्मेलन वगैरह में? जी, गोष्ठी भी करथौं, गोष्ठी में भी जाथौं, जहाँ जहाँ से बुलावा आथे, जी। वहाँ बिल्कुल जाके काव्य गोष्ठी करथन, अच्छा भी लगथे। जी, जी, जी। तो सर, जैसे आप गीत वगैरह लिखथो तो सबो प्रकार के गीत लिखथो, तो एकाध ठो प्रेम गीत सुनाते हो? जी, बिल्कुल सुनात हौं। एक सिंगारी गीत हे। जी। तोरे हंसाई मा, तोर मुस्काई मा, तोरे हंसाई मा, तोर मुस्काई मा, मया के सुगंध आथे। पतझड़ म जइसे बसंत आथे, पतझड़ म जइसे बसंत आथे। तोर मुस्काई मा, तोर लजाई मा, तोर मुस्काई मा, तोर लजाई मा, मया के सुगंध आथे, पतझड़ म जइसे बसंत आथे, पतझड़ म जइसे बसंत आथे। क्या बात सर, बहुत सुंदर ढंग ले। जी, जी। तो सर, मैं एक चीज ये पूछना चाहत रहे हूँ जी। कि आज हमर चैनल के माध्यम से लोगन मन ला आप का संदेश देना चाहत हो? मैं यही संदेश देना चाहत हूँ, अधिकतर मोर काव्य पाठ में भी ये संदेश रथे, जो चीज करत हो ओला दिल से करव, जी। मन से लगा, अपन पूरा लगन से करव। जी। मेहनत के फल आज नहीं कल मिलही। आप मेहनत करव, मेहनत के अलावा जिंदगी में कोई शॉर्टकट रास्ता नहीं है। जी। सफलता मिल जाही, वो कुछ पल के लिए है शॉर्टकट में, लेकिन वहाँ लाइफ टाइम के लिए नहीं है। तो मोर एके कहना है, अभी की जो युवा पीढ़ी है, वो नशा से दूर रहे, शिक्षा लेवाए, शिक्षा ग्रहण कराए और भरपूर मेहनत करे, जे क्षेत्र में भी जाना चाहत हैं। जी। तो सर, जैसे शिक्षा और नशा के लिए बोले, तो नशा से रिलेटेड आपके पास गीत होही, तो ओला हम सुनना चाहबो, हमर दर्शक ला सुनाना चाहबो। नशा म जिंदगी नाश हो जाथे, दुख दरिद्री पास आ जाथे। नशा म जिंदगी नाश हो जाथे, दुख दरिद्री पास आ जाथे। दूभर एक एक सांस हो जाथे, नशा म जिंदगी नाश हो जाथे। क्या बात सर, बड़ सुंदर सुंदर आप गीत लिखथव और गीत ला गाथव घलो। तो सर, जैसे आपके ही चैनल हरे, तो पूरा आपके टीम वर्क चलत होही? जी, जी, पूरा टीम वर्क चलथे। हमन टीम वर्क से गीत संगीत हा जो ये है, ये हा टीम वर्क के ही काम है। जी। एक व्यक्तिगत के नो है। जी। सफलता भी मिलत है तो हा पूरा टीम के सफलता होथे। जी, जी। ये हा व्यक्तिगत ये नो है, लिखत हवं, करत हवं, लेकिन जब तक वादक नहीं रही, पूरा टीम नहीं रही, तो हा कहाँ आही? जी। ओमा निखार कहाँ आही, सफलता कहाँ से मिलही? बिल्कुल, तो बिल्कुल, ये, बिल्कुल। ये टीम वर्क के काम है, हाँ। जी। तो आपके चैनल के नाम का है बोले सर? मोर चैनल के नाम आरवी म्यूजिक है। आरवी म्यूजिक ला सर्च करहू संगवारी हो। जी, जी। और संगे संग में हमर कवि संग चाय और कवि के संग चाय, जी। दोनों चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, भैया के चैनल ला भी लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू, गीत वगैरह मन ला सुनहू और बिल्कुल ओला अपन जीवन में जी, जी, जी। उतारे के प्रयास करहू। सर, आप कई प्रकार के गीत लिखथव, तो अभी देशभक्ति के गीत हम सुनना चाहबो और हमर दर्शक मन ला सुनाना चाहबो। जी, जी, बिल्कुल। एक रचना है देशभक्ति, बहुत, है नहीं? जी, जी। चांद म झंडा फहर गे भारत के, चांद म झंडा फहर गे भारत के, दुनिया म शोर बगर गे भारत के, दुनिया म शोर बगर गे भारत के। सोन चिरैया कहिथे संगी मोर भारत भुइयां ला। सोन चिरैया कहिथे संगी मोर भारत भुइयां ला। होत बिहनिया सूत उठ के परौं एकर पैया ला। होत बिहनिया सूत उठ के परौं एकर पैया ला। धरती म सरग उतर गे भारत के, धरती म सरग उतर गे भारत के, दुनिया म शोर बगर गे भारत के, दुनिया म शोर बगर गे भारत के, दुनिया म शोर बगर गे भारत के। क्या बात है सर। सर, मैं एक चीज और ये जानना चाहूँ जी, जी। कि आपके कार्यक्रम जो है, टीम है, वो अभी तक के कहाँ-कहाँ गए हो, कहाँ-कहाँ आप, मतलब, आप प्रोग्राम दे हो? मोर कार्यक्रम जो सांस्कृतिक कार्यक्रम है, वो पाँच-सात जगह प्रस्तुति हो चुके हवय। जी। अपन नादघाट क्षेत्र में होय रहिस हे, एती कवर्धा तरफ होय रहिस हे, जी, कवर्धा जिला में। जी। और ये बिलासपुर जिला में भी होय रहिस हवय। जी। ऐसे करके पाँच-छह प्रोग्राम हो चुके हैं। जी। और काव्य गोष्ठी तो मोर कंटिन्यू होते रथे। जी। महीना म दो ठा तीन ठा काव्य गोष्ठी जी। बिल्कुल होते रथे। जी। तो काव्य पाठ करे बर कहाँ-कहाँ गए हो सर अभी तक? अभी तक मैं, हाँ, महासमुंद बसना गे हँव, रायगढ़ खरसिया गे हँव। जी। बिलासपुर में भी होय रहिस हे, जी। है ना? बिलासपुर के अलावा कवर्धा में भी होय रहिस हे, जी। धमतरी में भी होइस हे। जी, जी। हाँ। मतलब काव्य गोष्ठी वगैरह में, जी, जी। कवि सम्मेलन के रूप में जो कार्यक्रम होथे, जी। वहाँ भी आप शिरकत हाँ, अपन करथो। प्रस्तुति देथन। जी, बलौदा बाजार में होय रहिस हे, और सबसे बड़ी चीज जब शुरुआत होइस हे तो जो अपन गुरु घासीदास बाबा जी के जन्म स्थली हे, गिरौद से ही शुरुआत होइस मोर काव्य पाठ के। जी, जी, जी। तो आपके वैसे ये क्षेत्र में रुझान कैसे ढंग के हे सर? ये क्षेत्र में रुझान, ये माँ सरस्वती के कृपा ही हे जी। कि मोला ये क्षेत्र में बहुत रुचि मिलिस हे और लिखे के आज भी बहुत शौक हे, गीत संगीत के प्रति बहुत लगाव हे मोला। जी। तो ये क्षेत्र में का झन ला कोनो गुरु बनाए हव आप? ऐसे साहित्यिक गुरु? ऐसे कोई गुरु तो ऐसे नहीं है। जी। लेकिन अभी तक ऐसे कोई गुरु नहीं है मोर, अपन सुन के और मन से जो, जो दिल से निकल गे, जी। वही चीज ला कलमबद्ध करथंव, लयबद्ध करथंव। जी। हाँ। और तो जैसे गीत वगैरह गाथो, ओकर लिए कोई विधिवत कोई शिक्षा ग्रहण नहीं करे हो? नहीं, कोई शिक्षा ग्रहण नहीं करे हंव। मोर दिली इच्छा रहिस हे, जब मैं कॉलेज लाइफ में रहे हूँ, तो मैं चाहत रहे हूँ कि मैं संगीत के क्षेत्र में शिक्षा ग्रहण कराऊं करके। तो जी। आप तो देखे, हमार गांव एकदम सुदूर क्षेत्र में है। जी, जी, तो दुर्ग आज संभाग के लास्ट छोर है। लास्ट छोर हे। यहाँ रोड वगैरह भी नहीं रहिस ओ समय, जे समय हम पढ़ाई करेन, बहुत संघर्ष करके मैं पढ़ाई करे हूँ। आज अतका कस पढ़े हूँ ते ह। जी। तो मोर शुरुआत में यही इच्छा रहिस कि मैं संगीत के क्षेत्र में शिक्षा ग्रहण कराऊं करके। जी। लेकिन जो परिस्थिति और समय के नाम से ओला नहीं कर पाए मैं ह। जी। तो ओखर थोड़ा सा मलाल रही मोला, लेकिन जो करत हूँ तो हो सकथे ओखर भरपाई हो जाही जो सेवा करत हूँ मैं। जी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सर। हाँ, आपके उद्देश्य जो है, बिल्कुल पूरा होही। तो अतेक अपन कीमती समय ला देव, अतेक सुंदर सुंदर हमन ला गीत सुनायो, और ओकर लिए हमर कवि संग चाय चैनल के तरफ से आप ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। कवि के संग चाय चैनल ला लाइक, सब्सक्राइब करहा, शेयर भी करहा, कमेंट भी करहा। जय जोहार। नमस्कार, जय जोहार, सादर प्रणाम।